सोबतीन जय सेवालाल। जय सेवालाल। म एल.टी. चव्हाण, नायक कारभारी डावे साळणे दरबार मुखिया महाराष्ट्र। आज तमारे समोर म लाईव्ह आरो छू। आजेर सवारेर जे 24-25 नोव्हेंबर 2025 न जे भारतेरो मळावो लेयेम आरो छ, ऊ मळावो एक राजकीय पक्षारो मळावो छ। गोरशिकवाडी आणि गोरसेनारो ये मळावेती काई संबंध छेई। अतराज मन ये घडीन केर छ। जय गोर, जय सेवालाल। जय सेवालाल। सारी भारतेर गोरशिकवाडी गोरसेनाती जुड मेले जको से सोबतीन म देवसो श्रीराम नायक, गोरशिकवाडी सोशल मूवमेंटेरो कर्नाटक स्टेटेरो संयोजक। तमनेन म जय सेवालाल केतो यो कणायम काई आरोज बकतो। आरी जको 24-25 नोव्हेंबर 2025 न जे काई मळाव लेम आरोज कन सांभळो छू महाराष्ट्र माई, यवतमाळ जिल्हा माई। मन जतरा मालम छ अन जतरा काई म प्रचार देखरो छू, तो ऊ मळाव समणक जनता पार्टी एक राजकीय पक्षावडीती करेम आरोज कन मन कळरी छ। ई गोरशिकवाडी सोशल मूवमेंट वडीती कररे जको मळाव कावा, मन ई सोबतीन कळार छ का कन कतो, 2016 ती म जे काई मूवमेंटेम काम कररो छू, मन मालम छ जना काई मळाव वच, तो national level core committee discussion when decision वच, अन येरो निर्धार गोरशिकवाडी सोशल मूवमेंटेरो नॅशनल कोऑर्डिनेटर कतो मुख्य संयोजक जे काई आज आरसीबी छ, ये डिसिजन लतो वो मळावेन एक ऑथेंटिकेशन मळच। आज गोरशिकवाडी सामाजिक चळवळ भारतेरो नायक मुख्य संयोजक आरसीबी हुबो छ, वो केरे छ की या मळावेन उंदरो काई सहमती छेनी, उंदरो जोडी काई डिस्कशन छेनी। अन म नॅशनल कोर कमिटीरो कर्नाटक स्टेटेरो एक संयोजक के नातेती म नॅशनल कोर कमिटीम छू। ये विषय हमनेन भी काई मालम छेनी। वोर सारू आज अत जतरा काई स्टेटेर भळमेले सोबती भाईपणा शेर मुंडा केन म इष्टा करू छू। अन जे काई सोशल मीडियाम देखरे से गोरशिकवाडी गोरसेनाती जुड मेले जको सोबती भाईपणाना गोर समाजेन मन केर इतराज छ। ई मळाव समणक जनता पार्टी एक राजकीय पार्टीती लेम आरो छ। ये मळावेन अन गोरशिकवाडी गोरसेनान काई संबंध छेनी। हाई म जाहीरपणे गोरशिकवाडी कर्नाटक कटमाळ्यार मुख्य संयोजक नातेती म केरो छू। अतरी वाते केन थांबू छू। जय गोर, जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। मार नाम केपी नायक छ। म तेलंगाणार वचारी दळेर स्टेटेरो प्रमुख छू। आज काई छ आपण 24 अन 25एर काई गोर मळाव काई यवतमाळ डिस्ट्रिक्टेमा घालरे छ। ई काई छ करन कतो आपण नॅशनलेर जो प्रमुख संयोजक छ आरसी भिया, उंदुर काई नोटिसेमा आई कोनती। अन ओती ये मळायती जकोण आपण काई गोर शिकवाडी गोर सेनान काई लेणो देणो छेई। आणि ई विचार अतराज कोनी तो कर्नाटकान तेलंगाणार जतरा B state body छ गोर सेना गोर शिकवाडीर सोबती छ, उंदुर बी नोटिसेन आई कोनती। तो ई मळाव काई केरो छू करन कतो येन जो नॅशनल समनक जनता पार्टीर जो कोई भी अध्यक्ष ये उंदुर नेतृत्वमा चालरो छ। आणि ये मळायती आपण काई लेणो देणो छेई। तो इतराज क्यों म जो भी मळाव कररे छ उंदुर मार वडीती काई छ हार्दिक शुभेच्छा करियूं। अन ऊ करेन हम जकोण सारी उंदुर काई छ शुभेच्छा देरे छा। आणि येती हमार गोर शिकवाडी गोर सेनान काई लेणो देणो छेई केताणी म तमार मुंडागा प्रस्तुत करो छू चेन। जय गोर, जय सेवालाल। जय सेवालाल। जय सोबती भाई नायक भियान हार्दिक करन। आत म देवदास राठोड, महाराष्ट्र राज्यरो संयोजक। म असो विचार आपणे मुंडाग मांडरो छू की नायक भियार जो काई सपनो हेतो 25 वर्षे माई 2024-25 न मलाण मांडणू, वो मलाण मांडेरो जो काई विचारधारा हेती नायक भियार, ये विचारधारा आतक ये मळावेम दिकारी कोनती। महाराष्ट्र माई, यवतमाळ जिल्हा माई जो काई ये वर्षेरो मळाव लेरे छ, वो मळाव जो से सोबती न पूछता नॅशनल कमिटी किंवा इतर कोर कमिटी न पूछता मनमानी स्वतः विचार करन काही लोक राजकारण्या दृष्टीती आता मळाव मांडरे छ। असे विचार नायक भियान पटक कोनी, कारण हम ये मळावेती काही संपर्क साधरे कोनी किंवा हमारो काही लेणो देणो छेई। से सोबती भाई ये पर विचार करणो आणि ये मळायेर तम खात्रीती शहानिशा करताणी ऊ निर्णय लेणो। जय सेवालाल। जय गोर, जय सेवालाल। नायक भियान नवळ करतो यो म गोर शिकवाडी लढावा विजय चव्हाण। तो से भारत देशेर गोर भाईन कळाय मारोस मार भाईयो, जो 24-25 तारखेर काई प्रचार प्रसार महाराष्ट्र माई चालरो छ, यवतमाळ धारवाड माई जे कार्यक्रम कररे छ की भाई, 24-25 तारखेरो मोठो आपण जो कार्यक्रम लेरे छ करन से प्रचार प्रसार चालरो छ। पण गोर शिकवाडी गोर सेना मूवमेंट वरती सारी भारत देशेर गोर भाईन किये मारो छ। हाई जे कार्यक्रम हेरो छ, गोर शिकवाडी गोर सेनाती कोई लेण देण छेई, एक राजकीय पक्ष वडीती कार्यक्रम लेन आरो छ। तमेन मालम छ, रोजे रोज जे व्हिडिओ घालरे छ, वो एक पार्टीर अध्यक्ष छ। येरे सारू तमेन सेन विनंती छ, भारत देशेर गोरभाईन, जे गोर शिकवाडीर आजेर घडीन संयोजक छ, जे गोर शिकवाडीर मुखिया छ, आरसी भिया चव्हाण छ, तो येनून कुणसी वात मालम छेनी। दुसर वात, कर्नाटक स्टेटेर आत गोरभाई छ, तेलंगणार गोरभाई छ, गोर सेनार बी टीम छ, अन गोर शिकवाडीर बी टीम छ, डायस आणि दळेर बी टीम छ। हरेक जे दळ बणामेल छ गोर शिकवाडीर माध्यमेती, से दळेर प्रमुख आत उपस्थिती छ। तो ये तीन राज्येर गोरभाई वडीती सेनून कळाय मारो छ की 24-25एर जे कार्यक्रम छ, ई राजकीय दळेरो कार्यक्रम छ, ई गोर शिकवाडी गोर सेनारो कोई लेण देण छेई छ। येरे सारू तमेन मालम छ, जना जना गोर शिकवाडीर मळाव रच, म स्वतः सेडांग व्हिडिओ करन घालतो तो की भा 24-25 तारखेन ई मळाव हेरो छ, भारत देशेर गोरभाई आरे छ, तमेन बी आयेर छ। पण ई जे आपकानेर मळाव हेरो छ, ई गोर शिकवाडी गोर सेनार मळाव छेनी। करतानी 24-25 तारखेन पूरे भारत देशेर गोरभाईन विनंती छ, आपण स्वतःरे तांडेर माई सद्गुरु सेवाभायार भोग लगातानी आपण स्वतःर तांडेम कार्यक्रम नेणू। करतानी पूरे भारत देशेर गोरभाईन आवाहन छ। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ। देशेर गोर शिकवाडी, गोर सेना आणि सेच दळेर सोबती भाईन म आरसी चव्हाण, मुख्य संयोजक गोर शिकवाडी भारत, एरो जय सेवालाल। जय सेवालाल। सोबती भाईयो, आप तम सेच कर्नाटक, तेलंगाणा, महाराष्ट्र, गोर सेना, गोर शिकवाडी, से टीमेर लोक जे वाते किदे, ओपर ध्यान दिने तो आणि इंदु से डिस्कस करन, गोर शिकवाडीर एक सिस्टम छ, जे नायक भाई आपणेन शिकान चलेगो। System core committee छ, नॅशनल बॉडी छ, एकांदी मळाव ल जना लारे 3-4 महिनाती तयारी करतू करतू आवाच, आपण आज 10-20 मळाव हेगे। पण अशी वाते काहीच घडन आई कोणती। एक वात, कुणसीही टीमेन काही पूछे कोनी। आणि सडनली 4-8 दाडेम मळाव ठराव आय, ई वात काही सिस्टमेन पकडन छेनी। वेगी वात, ई मळाव वो सिस्टमेर पार्टेती व्हेरो कोनी केन गोर शिकवाडी, गोर सेनारो ओती काही संबंध छेनी। दुसर वात, एक राजकीय पक्षेर लोक भळताणी ई मळाव लेरे छ। तो ई वात तमनेन सेन मालम रेणू। म अतराच केऊ की भा आयवाळे 24-25न घणे लोक संभ्रमित छ, घणे। आणि ई वात मन कना कळी की जना व्हॉट्सअप पर पॉम्पलेट दिटे जना। तो ई वात सिस्टमे सारू, गोर शिकवाडी सिस्टमे सारू धक्केर वात छ। अतरा केता केतो हो, वजेक तमने से सोबती भाई गोर शिकवाडी भारतवर्षेर से सोबती भाई मार मारो जारीये। 24-25न आपणे आपणे घर, आपणे आपणे तांडेम ई प्रोग्राम लेणू। अतराच मारोजा करतो हो थांबू छू। जय गोर, जय सेवालाल। सेवालाल महाराज की जय। रामराव बापू की जय। नायक काशीनाथ की जय।